बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हाणे जंहिं टेंस जो वारो आहे पास्ट टेंसिस मां उहो टेंस आहे असांजो। हाणे जेको असांजो टेंस हिन वीडियो में पढ़ंदासीं उन जो नालो आहे पास्ट हैबिचुअल टेंस। ठीकु आहे, पास्ट हैबिचुअल टेंस। हिन जो सिंधी में जेको नालो निकिरो ज़मान माज़ी आदती। ठीकु आहे, हिन जो जेको सिंधी में नालो हूंदो आहे उहो ज़मान माज़ी आदत हूंदो आहे। ठीकु आहे, हाणे अचो त हिन जी डेफिनेशन ॾिसो था। डेफिनेशन में असांखे ॿुधाईंदो त हिन ज़मान में फ़ाइल छा कंदो छा न कंदो। हिन टेंस जी डेफिनेशन जेकी हूंदी आहे उहा हूंदी आहे दिस टेंस shows habits of subject in doing some work in past time। ठीक है, हिन इहा डेफिनेशन हूंदी आहे त जंहिं डेफिनेशन असां जॾहिं माना कढंदासीं त निकिरे माना हीअ टेंस ॾेखारे थो हैबिट्स ऑफ द सब्जेक्ट जूं फाइल जूं जेके आदतियूं। ठीकु आहे, फाइल जूं आदतियुनि खे ज़ाहिर कंदो आहे इन डूइंग सम वर्क इन पास्ट टाइम। माना कंहिं बि गुज़िरियल वक़्त में को बि कमु करे थो, उन कमु करण जे वक़्तु उन दौरान गुज़िरियल वक़्त में को बि कमु करे थो, कमु करण जे वक़्तु जेको आहे फाइल जूं आदतियूं ज़ाहिर करे त उनखे असां पास्ट हैबिचुअल टेंस कंदा आहियूं। ठीकु आहे, हाणे अचो त हिन खे वधीक असां ॾिसूं था जुमिलनि जे हिसाब सां। अच्छा, जुमिलनि खां पहिरीं असां हिन जो ॾिसंदासीं त हिन जा जेके मददगार फ़ेल आहिनि हेल्पिंग वर्ब उहे कहिड़ा आहिनि। ठीकु आहे, हिन जा हेल्पिंग वर्ब असां ॾिसंदासीं। हिन जो हेल्पिंग वर्ब हिकिड़ो ई हूंदो आहे, उहो हूंदो आहे यूज़ड टू। ठीकु आहे, हिन जो मददगार जो फ़ेल हूंदो आहे उहो यूज़ड टू हूंदो आहे। हीअ जुमिलो असां जॾहिं ठाहींदासीं, जुमिले में असां पहिरीं जेको सभु खां पहिरीं रखंदा आहियूं सब्जेक्ट रखंदा आहियूं। सब्जेक्ट रखी करे पोइ असां हेल्पिंग वर्ब रखंदासीं, माना मतिलबु यूज़ड टू रखंदासीं। उन खां पोइ वर्ब रखंदासीं, वर्ब जी पहिरीं सूरत रखंदासीं, फस्ट फॉर्म। ठीकु आहे, ऐं उन खां पोइ जेको आख़िर में असां ऑब्जेक्ट रखंदासीं। हीअ असांजो फॉर्मूलो इन जुमिलो ठाहिण जो। हाणे अचो त जुमिलो था ठाहियूं। मिसाल ॻाल्हि जीअं असां जुमिलो ठाहियूं दे यूज़ड टू फस्ट फॉर्म हाणे रखंदासीं ड्रिंक जूस। ठीकु आहे, हाणे असां हीअ जुमिलो ठाहे छॾियोसीं दे यूज़ड टू ड्रिंक जूस। अचो त हाणे हिन जी ॾिसो त माना कीअं थी निकिरे। उहे दे माना उहे जूस पीअंदा हुआ। ठीकु आहे, माना हीअ ॿुधाए थो त गुज़िरियल वक़्त में जेके फाइल आहे सब्जेक्ट उहे रोज़ानो जूस पीअंदा। हीअ ज़मानो माना इस्तेमालु असां तॾहिं कंदा आहियूं जॾहिं असांखे रोज़ानो को बि कमु हुजे, रोज़ानो डेली जे हिसाब सां, त उहो असां उते इस्तेमालु कंदा आहियूं। हीअ जीअं असां रोज़ानो मानींदा खाऊं, रोज़ानो असां कमकार को कंदा आहियूं, या रोज़ानो असां नमाज़ पढ़ंदा आहियूं, ईअं माना अहिड़ा जेके कम हूंदा आहिनि। ठीकु आहे, हाणे मिसाल हीअ त असांजो थी वियो बयानी जुमिलो दे यूज़ड टू ड्रिंक जूस पीअंदा हुआ, इहो थी वियो बयानी। हाणे असांजे जेकॾहिं नाकारी ठाहिणु हुजे त नेगेटिव जेको ठाहिणु हुजे उहो असां नेगेटिव कीअं ठाहींदासीं। हीअ सुवाल इहो बहितरीनु आहे हिन में टेंस में त नाकारी असांजा जुमिला जी उहे कीअं ठहंदा। जॾहिं असां नाकारी जुमिला ठाहींदा आहियूं त असांजो जेको नाकारी सवाली में ॿिन्ही में जेको आहे असांजो मददगार हिन टेंस जो थी वेंदो आहे डिड जेको तव्हां सिंपल पास्ट टेंस में
या वरी पास्ट टेंस चओसि उन में पढ़ी आयो डिड नॉट, ठीकु आहे। असां बि हिन में उहो साॻियो इस्तेमालु कंदासीं। हाणे डिड जॾहिं असां इस्तेमालु कंदासीं त पोइ असां जेको आहे यूज़ जी हेल्पिंग वर्ब जी पहिरीं सूरत रखंदासीं, यूज़ टू पोइ रखंदासीं, पोइ यूज़ड टू कोन रखंदासीं, ख़ाली यूज़ टू रखंदासीं, ठीकु आहे। ऐं वधीक जीअं अचो त जुमिलो ठाहे था ॾिसूं असांखे पोइ हुते वधीक सम्झ में अची वेंदो। मिसाल ॻाल्हि आहे आई डिड नॉट यूज़ टू गो सिटी, ठीकु आहे। माना मां शहर न वेंदो हुयुसि, मां शहर न वेंदो हुयुसि, ठीकु आहे। असांजी सवाल नाकारी जुमिलो ठही वियो, हीअ असांजो नाकारी जुमिलो ठही वियो। आई डिड नॉट यूज़ टू गो सिटी, मां शहर न वेंदो हुयुसि। हाणे जेकॾहिं असां ठाहियूं था इंट्रोगेटिव सेंटेंस, त इंट्रोगेटिव सेंटेंस में असां सिंपल छा कंदा आहियूं, जो डिड जेको आहे उहो पहिरियों रखी छॾींदासीं। जीअं पास्ट टेंस में असां डिड पहिरियों रखियोसीं, पोइ वरी सब्जेक्ट, पोइ वरी हेल्पिंग वर्ब फार्मूलो भला लिखूं था, ठीकु आहे। ऐं उन खां पोइ वर्ब जी पहिरीं सूरत, वरी आख़िर में जेको आहे असां ऑब्जेक्ट रखंदासीं। हीअ असांजो फार्मूलो थी वियो इंट्रोगेटिव सेंटेंस जो। हाणे मिसाल ॻाल्हि इन जो ई असां ठाहियूं जुमिलो। मिसाल ॻाल्हि त डिड यू यूज़ टू कट प्लांट, ठीकु आहे। छा तव्हां ॿूटा कटींदा हुओ, छा तव्हां ॿूटा कटींदा हुओ, ठीकु आहे। इहो क्वेश्चन थी वियो असांजो। त डिड यू यूज़ टू कट प्लांट, इहो थी वियो सवाल ई। ऐं उन खां पोइ जेको असांजो आख़िरी जेको जुमिलो हूंदो आहे स्पेशल इंट्रोगेटिव, जीअं मिसाल असां ठाहियूं हू सां, त हू सां असां भली न रखूं डिड त बि मर्ज़ी आहे, अगरि रखूं त बि मर्ज़ी आहे, ठीकु आहे। मिसाल असां नथा रखूं त पोइ असां छा कंदा आहियूं, हू यूज़ड, पोइ वरी असां हू यूज़ड टू कम हेयर, ठीकु आहे। हाणे केरु हिते ईंदो हो, केरु हिते ईंदो हो, माना पुछे थो रोज़ानो केरु ईंदो हो, ठीकु आहे। हू यूज़ड टू कम हेयर, केरु रोज़ानो ईंदो हो। असां हू स्पेशल इंट्रोगेटिव जो रखियोसीं लफ़्ज़, उन खां पोइ डिड कोन रखियोसीं। डिड न रखण जे करे हीअ जो यूज़ड टू उहा साॻी सेकंड फॉर्म असां रखियोसीं, सेकंड सूरत हिन जी रखीसीं, ठीकु आहे। ऐं टू कम पहिरीं सूरत हिन जी रखीसीं, ऐं आख़िर में ऑब्जेक्ट रखी छॾियोसीं। हीअ जेको हो असांजो टेंस पास्ट हैबिचुअल टेंस बिल्कुलु आसानु हो। हिन जो वधीक प्रैक्टिस कंदो तव्हां पंहिंजे हिसाब सां, त पोइ तव्हांजो सम्झ में अची वेंदो इंशाअल्लाह ताला। थैंक यू, महिरबानी।